तो दे दे। हाय, या आवाज किसी आण लाग रही सै जवार में? कौण सा सै? कौण सा सै? ओ नास करणे, यो के करण लाग रह्या सै? कुछ ना ताई, थोड़ी जवार ले जा था। चोरी करके? चोरी करके? म्हारी छोटी छोटी थी, पाणी खड़ा था, जै तन्नै सोची ले आड़े तै ले जाऊं। पागल दिखूं के मैं तन्नै? न्यू बता, टाइम पे बोवे, हैं? इतनी पछेती बोणी जरूरी थी? अर फेर रोज मैं इन्हें बांध के गांठ मार के जाऊं, रोज खुली पावे। अर आज तो मखा ले जाके देख। ताई, इसमें तो गांठ का तो के बेरा लागै था, नरी जगह बाढे लाग रहे सैं। मैंने को फद्दू और ना कोई खोल के जानता हो गांठ नै, मैं तो आज आया हूँ। तन्ने मैं जानती कोन्या, गाम में तेरे रुक्के कोन्या, हैं? फद्दू मानने कती है, मन्ने सौ बै कह ली फद्दू मत बणा, मत बणा। अर बाहर लिकड़ आ, बाहर लिकड़ आ एक बै। ए ताई, एक भरोटा ले जाण दे, भूखे मर जाएंगे डांगर। तू नहीं मानने, तू बाहर लिकड़, बाहर लिकड़, लिकड़ बाहर, लिकड़ बाहर। भूखे मर जाएंगे, इतनी चिंता थी ना भूखे मरण की। अरे तो टाइम पे काम करे, हैं? हुई बाई चाहिए, पकी पकाई खीर चाहिए, पकाणी तो बस की ना। ए ताई, मैं तो पूछ के ले जाऊं है, पर मैं तगाजे में था थोड़ा, आज मैं बाहर गाम जाणा था। रोज तगाजे में रह सै, एक दिन तगाजा, दो दिन, रोज। देख, मैं रोज के काम हो लिए। साची कहूँ हूँ, आज आया हूँ लेणे। झूठ ना बोल ले, झूठ ना बोल ले। ना बोलता ताई। थोड़े दिन पहले मैं वो उनके लेके जा था तू, पप्पू के, जब उड़ै छेत्या था उननै तू पकड़ के, हैं? ठीक है फिर ताई। शर्मा ले, न्यू बता, इतना लांबा ठाडा रह्या, काम क्यों ना करे? म्हारे जिसा नै दुखी करण लाग रह्या, हम खेतां में आते अच्छे लागेंगे? न्यू बता बेटा, कति शर्म भाज रही सै तेरी तै, हैं? करके खाणा पड़ेगा बेटा, करया कराया नहीं मिल्या करता। ए ताई, आज ले जाण दे, म्हारी में पाणी खड़्या सै। तू डग्गा के नहीं डिगता, डग्गा सै के ना डिगता? मानना कोन्या ताई। बुलाऊं, रुक जा। अरे कोई सा दिखेगा ना बुलाऊं, तू नहीं मानने। ठीक है ताई। नहीं मानने की मैं कहण की भी कोन्या, मन माने की मैं कह दूं, मन्ने चार सुणा के जाता रहेगा, हैं? आजकल के बाळकां का यो ए काम है, छोटे बड्डे की कित मानने सैं ये। पर बेबे, चाला ए पाट गया, इसका तो इतने लित्तर लाग रही है, इतनी बेइज्जती हो ली, जब भी इसका न्यू शर्म नहीं आती, अगर न्यू चोरी नहीं करनी चाहिए। बेबे, मैं तो लेके जाऊंगी चोखा, तो दूसरे टाइम पै आई हूँ, हैं? पकड़्या गया ना, मैं न्यू रोज सोचा करती, अब कौण लेके जा सै, कौण लेके जा सै? चोखा आज तो भेद पाट ए गया है। उन्हें कहूंगी, छोरे नै, बेटा निकम्मे घरां पड़्या रह, खेतां में भी चल्या जाया करे। मेरी भी उम्र नहीं रह रही खेतां में जाण की। मैं लेकर जाऊंगी। हाँ, ये कहता नरी टटीरी बोलै सै। अर टटीरी बोल्या करे, जब न्यू कहा करे, नरी बारिश आया करे। अर वे बढ़िया दुनिया के धान हो जाएंगे, तेल ना फूकेगा। ए काकी, राम राम। ए राम राम बेटी, राम राम। ठीक सै? मैं तो ठीक सूं, आ जा ना, भरोटा काट लियो तो घरां चालेंगे। बेटी के घरां चालेंगे, मैं तो घरां ना जाऊं, मैं तो आड़े रहूंगी। आड़े ही रहेगी? और? क्यों? आड़े ना जा, मैं ऊपर ना चढ़्या जा, नीचे ना जा तू। यो नराते डूंगा है। यो घाम भी आँखां में लागै तो सही भी, जे आँख ना रह रही। अच्छा, न्यू बता मन्ने। हाँ। मेरे काका के लिए लड़का आ रही सै, के बोला सब दिन आड़े रहूंगी, क्यों? के बताऊं बेटी, हैं, वो निकम्मा दलबीर का छोरा, चोरटा वो। के कर दिया, थारी भी काट ले गया के? और के बेरा कै दिन हो गए, मैं न्यू सोचती कौन काटै सै, कौन काटै सै। फिर आज मैं गेर टेम आई और वो फंस गया। फिर और नरा धमकाया सै। तन्ने उसका के बेरा है कोन्या? वो तन्ने बेरा नी, रमलू के खेत में ठाया था, कती न्यू कोणिया पीट्या सै। फिर मखा ले अक्कल लागी होगी, इतने थप्पड़ चट्टू खाए पाछे तै। इसे माणस का अक्कल ना लाग्या करे। बोला चोरी है ना करना छोड़ दे, पर हेरा फेरी ना छोड़े। ए बेटी, मैं ते के करूं, न्यू बता आड़े रहना पड़ेगा मन्ने ते, हैं? एक आखी काट ले जागा, एक भरोटा काट ले जागा, दो ले जागा, कै दिन हो गए, न्यू बता दे बेटी, कै दिन हो गए? दो चार दिन की और न्यारी बात, अर पूछ के ले जाता ना, अर ते मैं नाटती ना। न्यू चोरी ते बेटी गलत बात सै, ठीक है, वो तो मन्ने बेरा चाल गया ना, वो के बतावै। बूझ के ले जा तो किमे रोला ही कोन्या, पर वो तो है ना, अपनी तो बो रह्या सै, मोल दे रह्या अपनी ना ते। अर आप हांडै दुनिया के तेरा मेरा। अरे बेटी, वो तो इतना नहीं। अच्छी दाती क्यों ना मारी उसकै आड़ै? ए बेटी, बावली सै के? आजकल के बालकां तै किमे कहण का धर्म रह रह्या सै? इसी भुंडी बेइज्जती कर देंगे, हैं? बोलण की भी ना रहूं मैं ते। अपनी इज्जत अपने हाथ में राखणी पड़ै। आजकल तो कोई ना उठता। पहला टाइम था, पहला जमाना था, थप्पड़ भी मार दिया करते अर आंख नीचे करके बालक चल्या जाया करता। हाथ में हथियार होता, किसे की हिम्मत कोना जो किमे कह दे। बेटी, मेरी तो उम्र जबान हाथ में ली तरे। बेटी, न्यू कुछ ना होता, जब जवान बालक है ना, बुड्ढी ठेरिया की चलती कोनी। आजकल जब इतने निकम्मे हांडै सै ना, जुत्ती मार दे या हाथ पकड़ के इसा बगा दे, माणस नै सोधी भी ना आवे। ठाडे की के बात होया करे, न्यू बता। बात तो तू ठीक कह सै काकी, ठीक सै, जिब कर ले रुखाळे। म्हारै तो वो बैठा सै, ना तो उड़ै भी वो बड्डा ला दे। बेटी जा, मैं अपने आप आ जाऊंगी, तू तो जा। मैं थोड़ी घणी आण में आप आ जाऊंगी। कटवाऊं? ना, रहण दे बेटी, मैं तो आपे काट लूंगी। ठीक सै। और उण सा हो रहा, सही मौसम हो रहा, बैठ जाऊंगी। अक रोटी दे के जा, न्यू भी बता दिए। ना बेटी, मैं तो आपे खा आऊंगी। ठीक सै काकी। थोड़ी आदमी ने जचा दूंगी। के जचा देगी? ले दूध। दूध? यो दूध सै? और के सै? दिखता कोन्या? इसमें क्या होगा? कहाँ चला भाई अनंत? तू न्यू बाट देखा बोलेगा यो, हैं? क्यों? दूध तन्ने पीण नै भी ना मिलता, न्यू बता, देखण नै भी ना मिलता ढंग से, इसमें क्या होगा? दो घूंट चाय चा बनेगी। यो है, ठीक है, बाकी दूध या तो दे दिया। न्यू बता, उलगत खा ले थोड़ी बहुत है, अक आवे के ना उलगत, घर में माणस भी होंगे, उन्हें खाण पीण नै भी किमे चाहिए होगा, खावेंगे जब तो देही चालेगी, वो तो तन्ने न्यू चाहिए घर में। पटापट, पटापट काम करे जाओ, तगाजे तै काम होना चाहिए। सीत मांग लाया करो नहीं कहते हैं। ठीक है, हम भी तो नुआ सीत सात पी कर पड़े थे। सीत तो मांग के ल्यावां, हाँ। सीत तो मांग के ल्यावां। पीण का छोड़ रखा है, दो घूंट चा चा बनेगी इसमें, न्यू बता। पर चा जरूरी सै, छोरे ने दे दिया करियो। इस, जो भी। ओहो, इसमें भी पाणी गेर राख्या सै। यो भी न्यू कोनी, न्यू का न्यू दे राख्या हो। इसमें भी देख, पाणी ओज कर आ रहा है। दूध या दिन दूध देने का है यो, ठीक है, बाखर ना बंदोले ना घेरता, पतला है लकड़ा का, ठीक है। दवाइयां का फूक है ये। बंदोला का दे दूं मैं, दूध या दूध। डॉक्टरा का फूक है ये, छोरे का काल भी इतनी भुंडी हरकत हो रही थी, ठीक। उन्हें खाण पीण चाहिए। तेरे भी हो रही होगी, ठीक है ना, काम पे ध्यान दे ले। काम, काम, काम कर लियो, खाऊं ना कुछ, हैं? माँ है, माँ की दवाई चालण लाग रही, उन्हें भी चाहिए दूध। और फिर आ काढ़ काढ़ का मन्ने ना ठेका ठा रखा, ठीक है, सारे बीमार चाल रहे सैं। हद होगी कती। हाँ माँ। ए बेटी, मेरे बेचैनी सै, चाह नहीं लेती। आज दो घूंट दूध दिए मेरे तै। ए माँ, के दूध द्यूं, के ना द्यूं, समझ में ना आता। इतना दूध छोड़ राख्या सै, अर वो भी पाणी का। ए बेटी, इस छोरे ने भी मेरे खून खा लिए। देख, यो दो आंगल का बालक ही खाण पीण के दिन सैं। अरे बिना खुआ प्याएंगे तो यो फिर के उभरेगा? माँ, कुछ ना उभरे, पढ़ाई इतनी होगी आजकल की, तो पढ़ाई इतनी होण लागी, कई तो बुक हो जा सै। सही कह सै बेटी, बालक में कम वजन हो सै, किताबां में भक्ति हो सै, ऊपर तो इतना प्रेशर हो, इतना काम दे, बालक का दिमाग तो लग गई सै। सही बात है माँ। और दूध पानी खागा बच्चा तो किमे कर पागा ना, चश्मे चढ़ गए रे। चढ़ गए माँ चश्मे, अरे के दूसरे करवा के। बेटी, बताऊं, मैं बताऊंगी। इन बेच लेंदे, मन्ने कई बार कह ली बेटी, नहीं मानता यो। मन्ने भी कह ली माँ, मैं तो रोज कह ली सूं कती। वो पड़ोसिया का दूध दे के जाया करे ना, हाँ। उस तो बूझूंगी। ए बेटा, म्हारा भी ला दिया कर, 3 किलो दूध ला दूं? ए माँ, देख ले, बाहर तो वाए बात सै, घणा खर्चा हो जाएगा 3 किलो दूध लेण में ते। हैं? फिर दो ला दूं? कितने रुपये लाग जाएंगे? ये तो बेटी दो ला दूंगी मैं, तै उस बेईमान पर रुपये भी ना मांगू, अपने धोरे ते दे दूंगी बेटी। अब पर एक बात बता ना तू, मैं भी एक गरम गोली खा सूं, इन पर दूध चाहिए बेटी। सही कह माँ। हैं, अर पोते ने भी चाहिए, दिन में भी चाहिए, अर बेटी सांझ ने भी, अर बिना पाणी का प्यावेंगे तो बेटी वो भर जाएगा। अर वो पाणी पांगला, इसा ए प्यार, इसा ए ना। अर माँ अपणी देही कै भी तो लखाई ने भी चाहिए, डांगरां का यो काम करे सै, तो इन्हें भी आप भी चाहिए दूध। अपने बारे में भी ना सोचता और हमारे बारे में भी ना सोचता। मेरे हाथ में था जब तू आई, कितना गोलू था। अरे माँ। और बेटी, पपीनी सा मुंह लिकड़ गया। और माँ मन्ने ये तो बेरा ए ना के दिख रहा सै, के छाती पर धर के ले जागा रुपया ने, बेईमान। ना आपां देखता, ना कोण बेन देखता। अर माँ मन्ने तो ना खुला दूध बरतण की आदत सै, मेरे तो घरां तीन झोटड़ी मेरे बाबू ने बांध राखी थी, खुला खाया करती, खुला बरत्या करती। हैं, आड़े देख के चाला पाट गया, सबके जीने चाला पाट गया, हैं। ए बेटी, मैं जब बात कहूँ सूं, यो तो इसा राखै सै के उन्हें धो कर चा बन जावे। हाँ। तू भी ले ले बेटी, अर छोरे ते भी दे दे। अर वा चा भी इसी है, टाइम पास करने जोगी सै। कह तो मैं तीन ला दूं, ना तो दो ला बूझ खाऊं बेटी। पर माँ दो ला दे, तन्ने अर उन्हें घणा जरूरी सै। ठीक सै, तेरी तो दवाई चल रही ऊपर ना मैं पीसे भी मांगू, आप दे दूंगी मैं। तेरी दवाई चल रही है माँ, पोते ने चाहिए तेरे ने, तो तम थारा जरूरी सै, 2 किलो दूध ला दिए। वो आन हो रहा का दूधिया। ठीक सै माँ। ले मैं बाहर न खड़ी हूँ सूं। ठीक सै माँ। ले मैं डोली डाली तैयार कर दूँ। हाँ, कर दे बेटी। ठीक सै माँ। अरे बेटा। हाँ ताई, राम राम। आज राम राम बेटा, राम राम। आज तो बहुत वार होली मन्ने बाट देखती ने। अरे ताई, आड़े यो एक का घर ले सै, और तम का काम दूध का निमटा के ने जिब बचा लिए। हाँ, वारी आ बेटा। सुणा दे ताई। न्यू कहूँ सूं, 2 किलो दूध म्हारा भी बांध ले बेटा। थारा ताई, थारा तो भैंस रही, गावड़ी रही, देण लाग रही दूध। बेटा दे सै। अर तन्ने बेरा भी होगा, हम दूसरे दूधिया कै ला रे सां। हाँ, तम मन्ने क्यां ने दिया करो, मेरी तो तुम जाते ना बूझते हो, औरां के लाओ हो। ए बेटा, तेरे लाऊं तो तेरे धोरै मोल ना ला पाऊं मैं। मोल? हाँ, 2 किलो दूध बांध ले म्हारा। अरे ताई, मैं फेर कहूँ, थारा देण लाग रे। दे सै बेटा, पर वो छोरा एक गिलास दूध राखै है। चाहे उसने चाह पाणी में पी ल्यां, चाहे बेटा आए गए की बचा ल्यां। अर मेरा पोता स्याणा हो रहा सै, उसने भी दूध चाहिए। हाँ, स्याणा हो रहा है, प्याओ खवाओगे जब गाभरू बनेगा। बेटा, उसको तो इसे रुपया की लाग रही सै, 2 किलो दूध भी नहीं राखता। फिर तो इसे के रुपया के, जब परिवार सुख में नहीं रहा, तो के तो डांगरां करेगा, के दूध का करेगा, इसा तो राख ले घर बरताऊ। अरे तन्ने दिखता नहीं, अपनी देही का झोड़ा बना रहा। ताई, हम तो के कह सकां, हाँ। बेटा, काम काम की लागी रह, खान पीन की सोच कोन्या उसने। और मैं दवाई ली उसने मेरे पोते की पढ़ाई। बेटा, तू ला ले बोल बाला, और मेरे छोरे तै बताण की कोई जरूरत नहीं, पीसे मैं दूंगी तन्ने। अरे ताई, वा तो बात ठीक सै, पर तू न्यू बता, न्यू जोड़े गया तो तगाजे तो जागा राम में, कहा कर अच्छा खाया ए, करे। ई बात मैं मार दूंगा तेरे थोबड़े पे। माँ गई ये बात नहीं कहा करें, काम करे कोई नहीं जानता। मेरा बेटा कमावै सै अर खा सै, कोई ना बेटा जोड़ लेगा और फिर उसको समझ लाग जाएगी और आप राख लेगा। ठीक सै ताई, काल तक दे जाऊंगा, ठीक सै? हाँ, दूध दे बेटा रे। हाँ। फालतू ले रहा हो तो आज भी दे जा। न्यू कर तू। हाँ। ले रहा हो, दे देना बेटे, काल ले आइए। ले, जब इतना बेटा बेटा करके बोल है ना, ताई मैं 2 किलो है यो ले लेती। हाँ, यो दे दे बेटा। ले, म्हारी डोली ले जाइए, फिर मैं काल दे दूंगी थारी। इसमें कड़े 2 किलो आओगा, इसमें ना आवे, में तो 1.5 किलो आओगा। ठीक सै तो बेटा। हाँ। काल तू अपनी में ले आइए, और मैं या तेरे आज काल दे दूँ, तो फिर आऊँ भीतर। काल दे दिए ताई। काल दे दूंगी बेटा। हाँ। दे दे इनका, दे दे। ठीक सै ताई। हे राम। देख, किसा जमाना आया है, आप तो दूध औरां का दे है, और देख मेरे धोरै इसकी माँ ले है, न्यू कह मेरे बेटे ने मत बताइए। इसा के घरवासा होया, इसा के धन जोड़ेगा, जब अपने बाल खुश नहीं, तब बता के करेगा। सही है, कहिया कलयुग आ रहा कसी कसी का। हेलो, हाँ, हाँ बाबू, ठीक सूं। बाबू, माड़ी माड़ी के बोली। बाबू। बाबू के कालजा पाट्या, बस मैं न्यू सोचूं थी ना बताऊं, ना बताऊं, कै साल काट दिए बाबू तेरी बेटी ने। बस इब तो बाबू हद हो ली कती। है मेरी बात कोन्या, पूरे कुणबे की बात आगी। तन्ने बाबू बढ़िया कुणबा टोया, ठीक सै, पर है ना, जो सूरज सै ना, यो इतना कंजूस सै, इतना कंजूस सै यो, अक है ना, दूध सारा तै दूधिया के घाल दे सै, अर हम सूखे रहवां हां। बस बाबू, हद पाट रही सै। अनंत है, अनंत के चश्मे भी चढ़ गए, इतनी कमजोरी आ रही है छोरे में, घणी कमजोरी। ना दिखता बाबू, उसने तो किम्मे भी ना दिखता। अर मन्ने तो बाबू नरी कह ली, कुणबे के लखा ले, मेरी सासू की दवाई चल रही सै। बाबू, तन्ने किमे राह घाट काढना पड़ेगा, तन्ने किमे समझदारी दिखाणी पड़ेगी। आवेगा? अच्छा, ठीक सै बाबू, आ जाइए। ठीक सै बाबू, टेकूं सूं मैं। ए बेबे, दो घड़ी गैलरी में लोटूं सूं। राम राम काकी। या के करण आई, ये तो ध्यान ना करती। मका राम राम। ए राम राम जीजी, राम राम। वो सुना। मेरे देवर ने समझा नहीं सकती? अब घणा सांड छोड़ रख्या, न्यू बता दे। आई के करया, किमे कह दी के तेरे तै? करण कसर के छोड़ दी, पाणी में पटन लाग रहा, म्हारी तो सारी जवार चरा ली उसने। के उस ताईं बोई थी हमने? हैं? अपनी तो दुनिया ने बेचण लाग रहा है। ज्वार तो बेबे हम बो रहे सां। फिर वो आए तो मैं बताण लाग रही हूँ, अपनी तो बेच रहा है वो। वो तो तीसरे दिन तो उरम लुक्का काटता पकड़ा गया, वो छिन गया। और मन्ने पकड़ लिया, और दो चार ने पकड़ लिया। अरे बेटी, इसी के बात हो सके है के? अपनी तो बेच देगा, तेरी जवार ने ले आओगा। बेबे, ई बात ना मैं छोरा लेगा ना, जब बूझ के बताऊंगी बेबे, यो लाना मैं तेरा क्यूकर ओटूं? सुणे, छोरे ने इब्बे बुला, चाहे फोन करके बुला, दूध का दूध और पानी का पानी पकड़ के जाऊंगी। बैठ जा। इतनी शर्म, के बैठ जा? ये बैठ जा। इतनी शर्म आई है मन्ने आते ना। अब के जवार, के डांगरां का ही चारा है, पर तू न्यू बता, जब वो डांगरां का चारा है चोरी हो जाएगा, तो मैं दूध ही डोके कित तै काढूंगी? आए, एक बात बता, इसी बेचण आली, इसा धन भी के, जो तुम्हारे पास ना ओलाना लेकर आगी, इसा चट्टा तो काम ना करे मेरा बेटा। उसने थाम ले, और ना पंचायत कट्ठी करूंगी, ठीक सै ना? ले, ले, मेरा बेटा ही आ गया। हाँ जी, यो आ गया, बूझ ले। मैं अरे छोरे, अरे। राम राम। ले रे खेतरी, राम राम, ठीक सै ना? बूझ ले। राम राम के, तू इनकी जवार क्यों चरा सै भाई? मैं कोढ़ बलिया थारी। अरे कत्ती ना भी शर्म ना आती के, हैं? काल भी पकड़्या गया, तू आज भी पकड़्या गया। मैं कहूँ थी ना, छोरा नहीं करे यो काम। अरे बेबे, न्यू लुकाया और कोई होगा, तेरे धोखा होगा। सोता नजरां में नजर घाल के बात करवा, ठीक है? और अपने ने समझा लिए ना, मैं सामने पंचायत कर दूंगी। पहले बता दूंगा, फिर म्हारे में नहीं बढ़ जाएगा। अरे बेटा, बात मत ही दम सै बेटा, तू ल्या तो सै काट के भरोटा, आगे पाछे ने देख्या है? आ, मैं ल्याया था। अरे ल्याया था, ओड़ घरां तू बदनाम करे। बेटा, चोरी तो किसे के पूरे पाटे, चोरां का धन कदे देख्या सै? और क्या करूं? बेच दी। हाँ, टाइट हो रहा था जवार, मन्ने अपनी बेच रखी, बता। हाँ, टाइट तेरा तो दूध में भी हो रहा सै, रूह में भी हो रहा सै। तेरे, हाँ, टाइट पूरे नहीं होते। मैं बताऊं सूरज, बेटा, और बर्दाश्त कर ली, अर या बर्दाश्त नहीं करूंगी, क्यों यो लाना देका जागा, अर तन्ने जवार बेचती मैं सुणा के आऊंगी, कित तै दी वा छुटवाऊंगी, अर बेटा अपने ते ल्याओगा जवार। वो धन किसे काम का ना था, कोई बददुआ देवे। ठीक सै, मैं आपे कह दूंगा उन्हें। कह दिए, जित्ते दे रखा है भाई, और किते देख ले, और मेरा गुजारा नहीं हो रहा, मैं तो अपनी चराऊंगा भाई, अपने ताईं बोई थी। बेटा, भूंडा बदनाम हो है। तन्ने न्यू बेरा मेरे धोरे इस और क्या की आमदनी सै? ये आमदनी है खेती बाड़ी की और दूध दाध की, हैं? फिर के डाका मारेगा, ना आमदनी सै तो? ना आमदनी सै तो खेती में मिस्त्री रखा, 3 किले थोड़े हैं के? 3 किले थोड़े हैं के? कुछ ना होता 3 किले में। हाँ, ठीक सै। कुछ ना होता, बकवास मारे, बेईमान के धाना होती। क्यों? आधी किलो दूध बतेरा था रे। न्यू तो खोल्या पर न्यू तो म्हारा फांसी दे रहा है। फांसी दे रहा है? क्या मैं फांसी दे दी? मैं तो इतना ही राखूंगा दूध, ठीक सै। मन्ने बचा तो बचा लियो। मैं ना कहती तेरे ता, अपने दूध की आप बचा लूंगी, पर या बदनामी नहीं सुनूंगी, बता दी सै ना, मैं तेरे मामा के चाल जाऊंगी, जै इतनी फांसी देगा तो कौन बेकार। ठीक है, उन्हें आज्ञा दे इनके दे। हाँ, जा खा ले रोटी। हे निकम्मा। अरे कोए सै के आड़े? हाय, हाय, यो कुकर आया? हाय, मैं तो पता ही भी कोना मेरा बाबू आओगा। राम राम चौधरी। के कह थी न्यू मुंह फेर के? न्यू कहूं थी जी, न्यू क्यूकर चाणचक बैठ जाओ, बैठ जाओ। मैं तेरी आज इसी पत्ती उखाड़ूंगा। के कह दी जी, मन्ने तो तेरी बेटी तो कुछ कही भी ना, ना म्हारे घर में कह सुनी। कुछ कही कोना है? ना, ना, ना। के चाल रहा तेरे घर में, तेरे कुछ बेरा है कोनी? अपनी बेटी ते भी प्यारी लागे तेरी बेटी। राम राम। राम राम बेटी। आ गया बाबू। आ गया। पाणी ले बेटी। हाँ, मैं ले आऊँ सूं। और ऐसे पाणी पुणी थारा। के बात है? पीना। बात इसी है, फोन गया मेरी छोरी का, अक बाबू तू एक बार खड़्या खड़्या आ जा, घर में बहुत उल्टा चाल रहा सै काम है। जी, इसी तो कोई बात नहीं हो रही, कोई उल्टा काम नहीं हो रहा। आए बेटी। हाँ माँ। मन्ने कह दी के मैं तेरे तै? ना माँ, तन्ने तो किमे ना कही। मेरी सासू तै बाबू बहुत बढ़िया सै, खाण पीण का सब क्यां का बहुत ध्यान रखै। मेरी छोरी ने मैं तो सारी बता दी फोन पे। माँ, मन्ने सूरज की बाबू बताई। एक दिन एक पड़ोस में तै आई थी, वा ज्वार का उलाहना देगी, अपनी तो ज्वार बेच रखी है, हाँ। हैं? और किसे की चरावै सै, वा उलाहना देगी घरां। और फिर दूसरी बात, खुद दूध या दे दे दूध ने सारे ने, और मेरी सासू बेचारी मोल लेवै दूधिया पे। देख, आपके मुंह तै आगी ना या बात, अक भाई हमसे मोल लेवै, हम थोड़े क्लेश तै डरां, जो है ना सूरज जी कंजूस है। अर वा रही ज्वार आली बात, माँ, थोड़ा इतना ताड़ दिया, आज तै पीछे यो उलाहना नहीं आवेगा। आप ताई बात तो या मीनाक्षी ने पहुंचानी नहीं चाहिए थी। मीनाक्षी बेटी, मन्ने कितना ताड़ दिया था, वो दिन पाछे कुछ कहा सुनी हुई सै? माँ, कहा सुनी की बात कोनी, वो कंजूसपणा तै ना छूटता, न्यू बता, हैं? हाँ दूध बेटी। तो राखणा ही शुरू ना करया माँ, क्यों करे? हाँ, दूध राखणा शुरू नहीं करया, पर मन्ने मोल ला दिया ना। ए माँ, वो तू पी ते मेरा पोता पीवे, मैं बेटी टाल करूंगी। माँ, न्यू बात नहीं बण्या करती, ठीक सै ना? तेरा छोरा कित सै? बुलाऊं सूं बाबू। खंदा दे बेटी। बुलाओ इसने। चौधरी, इसी कोई बात ना है, न्यू है, नया नया चौधरी है ना, न्यू सोचा सेठ बन जाऊं। हाँ, हाँ। वो काम कर रहा है। हाँ, मैं जानूं उसके काम ना कीड़े हैं। मन्ने बहुत समझा दिया बेटा, खाए पिए ते टोटे किसे के नहीं आंते, सुथरी ढाला खागा तो तेरा छोरा भी गिणे मिणे दिनां में गाभरू होगा। पर चौधरी और आप समझा दियो, बाकी मेरी ओड़ तै तो कोई शिकायत ना करती होगी मीनाक्षी? ना, तेरी कोई शिकायत नहीं। हाँ, तो चौधरी देख, वो तो तन्ने सराहे जा सै वा। वो तेरे बेटे बराबर है, अपने ने समझा दे। और कान मन्ने भी बतेरे खैंच दिए। कस, अरे कस भीतर नहीं छोड़े। उरे ना। अरे छोरे। आ बेटा, एक बात बताइए। बैठ जा बेटा, तू बैठ। इसा कंजूसपणा क्यों होया भाई जो, हैं? और मेरे फांसी तोड़े रहे। तू दूसरे की ज्वार चरावे, हैं? थारे घरां उलाहना आवे, और वो लोग के कहेंगे, अरे देख रे, फलाणा का छोरा रे, फलाणे की ज्वार चरावै सै और अपनी बेच रहा है। दान बुद्धि में हो गया गलती, मान ली छोरे ने गलती। और डट जा, मैं इन्हें समझा दूं। अरे बेटा, तू दूधिया तै सारा दूध दे दे, तेरे छोरे के चश्मे चढ़ गए, हैं? अरे तू कद सुधरेगा? सुधर्या सूं मैं। सुधर रहा सै। बाहर नौकरी कर लूंगा। ईसा कंजूसपणा कुछ ना है। ये तो एक सुने, ये सासू बहू कर लेंगी आड़े, और पोता तेरा स्याणा हो, मेरा पोता स्याणा हो रहा है, समझिटा। और भाई दूसरी बात ये, तेरा छोरा स्याणा होगा, ये धंधे संभाल लेंगे सारे ना अपने, इधर 2 रुपये नौकरी थ्यांती हो, बाहर नौकरी पकड़ ले। ठीक हो, ठीक है। कुछ पड़ी कानां में बात ये? हाँ, पड़गी, नौकरी कर लूंगा मैं बाहर। हाँ, ठीक सै बेटा, ये उलाहने अच्छे ना होते। पड़ोसियां गेल्या बना के रखनी चाहिए, चाहे दूर का भी हो, दूर के भी गेल्या बना के रखनी चाहिए, हैं? आगे मन्ने इस बात का उलाहना नहीं आना चाहिए। कोन्या आवे। ठीक है माँ, मैं एक बार बाहर जाऊँ। जा बेटा। ठीक सै, चौधरी ने समझा दिया है मन्ने। ठीक है चौधरी। हाँ, समझाना आगे तो कोई मन्ने भी समझा दिया। ना, हाँ। मेरे तै फोन कर दिए मैं उधर है। ना, ना। ना, मेरी बेटी ने बताई थी, मेरी बेटी कर देगी। वाह, बात सै कहूँ थी रे, नया नया चौधरी बण्या था, एकदम तै न्यू सोचा, हाँ। ठेके लाग जा रुपया के, नहीं होगी या गलती। कुछ नहीं है इनमें। अर इब दूध भी राख लेगा, आप आगे बहुत बढ़िया काम कर दिया, आपकी और बत्तीस मानना। सब तुम्हारे। ठीक सै, चालूं मैं। ठीक है चौधरी। ए, चा पाणी बना दे। ना। मीनाक्षी। रहण दे। हाँ माँ। ए बेटी, चा पाणी की कहूँ थी रे? माँ, चा टेक राखी है, उबल गी, घाल के ल्याऊं सूं। घाल ले तो घाल ले। देख चौधरी, चा तो मैं पीता नहीं, पी लिए बेटी, तम मैं पी लियो। बाबू पी ले, ये तो बन गी। छोरी की चा ना पिया करते। इब आजकल कौन मानना सै छोरी की चा ना पिया करते? हम तो मानना सै। जा बेटी, कर ले काम। तो नहीं ऐसा है, घणा टाइट हो रहा हूँ ना। और ते एक की जगह भैंस दो बांध दूंगा और ट्रैक्टर भी दिवा दूंगा। अरे छोरे से। चौधरी, इसी कोई बात नहीं। मन्ने बात शिकायत नहीं आनी चाहिए कि भाई फलाने की ज्वार काट लिया, धकड़े का काट लिया, हैं? अपनी ज्वार तो बेच दे है और दूसरा की काटता है। और बस सारे दूध ने दे दे है, हैं? भाई, उसकी माँ बेचारी डरती। आपने कह दिया बात। हाँ, कह दी मैंने। मान गया ना छोरा? हाँ। अरे यो थारा बड्डापण है, अक भी टाइट हो रहा झोटा मार दूंगा। हाथ टाइट ना कती, जमा गुजारा बढ़िया सै। अर रही ट्रैक्टर की बात, न्यू मानना सै 3 किल्ला पे के ट्रैक्टर ल्यूं? अरे दिमाग में जिते काल लियाओ, जो तो बतेरा ट्रैक्टर तो मेरे बेटे का। किल्ले आले ले रहे सैं, के काले ले रहे सैं। पर करनिया हो यो ना। डेयरी पे ध्यान धर रहा सै। हैं? डेयरी पे ध्यान, देख फिर खेती पे घणा ध्यान दे लिया तो डेयरी का तो कोई ना संभाला जावे। ये जिन्ने करवा ले बे, पांच चार भैंस बंधवा ले। अरे ले। कई उलाहना नहीं आवेगा। हाँ, ले, अपनी मान ले। सोच ना करो। मैं चालूं सूं। ठीक सै। ठीक सै चौधरी। राम राम जी, हाथ जोड़ के सारे भाण भाइयां ने। हमने जो नाटक बनाया सै तुमने देख लिया होगा भाई, किसी ने भी न्यू नहीं करना चाहिए। इतनी कंजूसी जो करेगा, वे 24 घंटे बीमार रहेंगे भाई। घर के दूध ने तो बेच दे, मोल तोल का खाओगा के पेट का गांठ बांधे रहेगा भाई, बीमार होंगे, डॉक्टर के पूजेंगे। अर तो इसतै अच्छा अपना घर का होया और तो सुथरा खा ले, जो बाकी थोड़ा बहुत बचा तो बेच दे भाई। बाकी कुणबे का फांसी नहीं देनी चाहिए, इन तो धन नहीं जुड़ते, और चोरां का धन कदे देखे नहीं। तो भाई, या बहुत माड़ी नीत हो है, अपने होते हुए दूसरे का हाथ घालता हांडै है। अपने ने न्यू सोचा भाई, आड़े ते भी बच जा, आड़े ते भी बच जा, और उसका कदे भी बरकत नहीं होगी जिंदगी में, नहीं चैन तै रह सकता, नहीं धन जुड़ेगा, और दूसरे की नजरां में वो नीचा दिखेगा। अर तो भाई, इस बुराई तै बचना चाहिए, चोरी जारी किसी का नहीं करनी चाहिए। म्हारा नाटक पसंद आवे तो लाइक करियो, सब्सक्राइब करियो, कमेंट में बताइयो किसा लग गया। राम राम जी।